हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप लोग कैसे बनी जा कमेंट बॉक्स में बताब जा। आप लोग का स्वागत बा हमारे ब्लॉग वीडियो में। आप वीडियो पूरा तक देखे जा। आज देखी जाए मौसम कैसन भइल बा। आज पूरा बारिश का मौसम बन गइल बा। देख सकता नहीं जा, पूरा बादल छायल बा। देखिए कितना मौसम आप लोग कैसे बनी जा कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं जा। दोस्तों मेरा वीडियो अच्छा लागता तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करी जा, शेयर जरूर करी जा, सपोर्ट करी जा। देख सकते हैं मौसम कैसन भइल बा। मौसम बारिश के टाइप हो गइल बाटे। सीने छत पे जाएगा। देख सकते हैं दोस्तों, क्या बताए दोस्तों, दिन भर रूम में रह पड़ता न, बुखार का टाइप भय रहता। यहाँ का पानी भी रहता मेरे का लगा। देख सकते हैं यहाँ पर खाली छत ही छत बा। और पेड़ों बड़ी से और बताइए दोस्तों, नाश्ता पानी भइल कि ना भइल। केकरा केकरा जामुन खाए के बा। देखिए जो जामुन के पेड़ देखिए जगह लौकता दोस्तों। तो और सब दोस्तों बताएं जा कैसे बानी जा। हमार तो बहुत बुरा हाल हो गइल बा। जब से आयल बनी तब से हमार तबीयत नहीं सही रहा। पानी मेल का दलबा, बुखार का टाइप भय रहता। सुबह से सुतल अभी के उठने हैं दोस्तों। उठ के कार कैनी है। देख सकता नहीं है शाम को बेरा भइल बा। सब लेडीज सब छत तक चढ़ल बड़ी। नीचे रूम बा, ऊपर रूम बा।